अगर आप चाहते हैं कि खुशबू इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाना ना सखी चूसे लागल होठवा के लाली सखी चूसे लागल चूए लागल सखी चूए लागल साया से पानी सखी चूए लागल चूसे लागल सखी चूसे लागल होठवा के लाली सखी चूसे लागल चूए लागल सखी चूए लागल साया से पानी सखी चूए लागल सखी चूए लागल साया से पानी सखी चूए लागल सखी चूए लागल चूए लागल आवेला पी के रोजा महारे सुता के सैया हमर दारू देवेला दर्द करे करे हूँ मचा के होठवा में देला सटाई दाबे लागल सखी दाबे लागल जौबना के हमारा दाबे लागल चूए लागल सखी चूए लागल साया से पानी सखी चूए लागल चूसे लागल सखी चूसे लागल होठवा के लाली सखी चूसे लागल चूए लागल सखी चूए लागल चूए लागल पपूरा जा सैया पिएला दहारू बाल्टी में पानी समझ के अरे दादा कहाँ से आगले मोहित के बतिया माने न सैया पिएला अखिया देखा के चूए लागल सखी चूए लागल साया से पानी सखी चूए लागल सखी चूए लागल साया से पानी सखी चूए लागल चूसे लागल सखी चूसे लागल होठवा के लाली सखी चूसे लागल। धर्मराज रिकॉर्डिंग स्टूडियो बलवाहार सहरसा।